दोस्तों चवंदा आहिनि त काफ़ी वक़्तु पहिरियां माना पुराणे वक़्त में हिकिड़ो हमराह हूंदो हो त माना रोज़ु जेको हूंदो उहो वाड़े में माना जेको चौकीदारी कंदो रिढनि जे वाड़े में चौकीदारी कंदो, पोइ रोज़ु अची कूड़ हणंदो त बाबा शींहुं अची वियो, शींहुं अची वियो, शींहुं अची वियो, त माण्हू भॼंदा भॼंदा जॾहिं हुते पहुचंदा त ॾिसंदा त बाबा शींहुं त आहे ई कोन। वरी राति गुज़रंदी, 2 ॾींहं गुज़रंदा त पोइ वरी रड़कंदो त बाबा शींहुं अची वियो, शींहुं अची वियो, शींहुं अची वियो। माण्हू अची भॼंदा, ॻोठ वारा सभु गॾु अची थींदा त बाबा शींहुं किथे आहे, किथे आहे शींहुं? त शींहुं त नज़र ईंदो ई कोन हो। वरी हुनखे चवंदा त बाबा कूड़ थो ॻाल्हाए, त शींहुं त आहे ई कोन। वरी 2 ॾींहं गुज़रंदा, 5 ॾींहं गुज़रंदा, हफ़्तो गुज़रंदो त वरी रड़कंदा त बाबा शींहुं अची वियो, शींहुं अची वियो, शींहुं अची वियो। त माण्हू अची गॾु थींदा त बाबा शींहुं शींहुं किथे आहे, शींहुं किथे आहे? शींहुं त हूंदो ई कोन, उहो कूड़ हणंदो। त माण्हू चवंदा त बाबा तूं कूड़ो आहीं। ऐं हिकु दफ़ो कुदरती वरी जेको आहे शींहुं अची वियो, हाणे सचो शींहुं अची वियो माना हक़ीक़त में। हाणे हुन महिल रड़ कई त बाबा शींहुं अची वियो, शींहुं अची वियो, केर बि न आयो ऐं शींहुं हुनखे खाए वियो। दोस्तो ईअं ई वाक़ियो थियो जो उस्ताद जलालचंद जे अचण खां अॻु में जेको आहे सिंधी राग ते जेको आहे पंजाबी फ़नकारनि जो जेको कब्ज़ो हूंदो हो, ऐं हर जॻह ते जेको आहे पंजाबी फ़नकारनि जा जेके कलाम हलंदा हुआ, मैडम नूरजहां जा, इनायत हुसैन भट्टी जा कलाम हलंदा हुआ, ऐं जेको अताउल्ला नियाज़ी जा कलाम हलंदा हुआ। हाणे इहो कलाम जेके हूंदा इहे माना ट्रैक्टरनि ते बि हलंदा हुआ, बसनि ते बि हलंदा हुआ, ऐं होटलनि ते बि हलंदा हुआ। ॿाराड़ी में माना जिथे किथे तव्हां वञो त बसि इहे जेके इन्हनि जा पंजाबी फ़नकारनि जा कलाम हलंदा हुआ। ऐं मेलनि मलाखड़नि में बि इन्हनि जा कलाम हलंदा हुआ। वॾा वॾा मेला थींदा हुआ, भिटशाह जो मेलो थींदो, कलंदर शहबाज़ जो मेलो थींदो, सचल सरमस जो मेलो थींदो, या सिंध जी ॿाराड़ियुनि में जेके नंढा वॾा मेला थींदा हुआ, मेला मलाखड़ा, त माना उते इहे पंजाबी फ़नकारनि जा कलाम हलंदा हुआ। ऐं आम जेका ट्रांसपोर्ट हूंदी उन्हनि ते बि इन्हनि जा कलाम हलंदा हुआ। त हीउ हिकिड़ो दौरु हो। हाणे उन्हनि फ़नकारनि खे एतिरो ॿुधियो वेंदो हो जो हद खां वधीक, ऐं उन्हनि जो कमाई जो ज़रियो लॻो पवंदो। ऐं 70 जो ॾहाको त माना उस्ताद जलालचंद उन वक़्तु जेको आहे दरगाहनि ते ॻाईंदो हो, दरगाहनि ते ॻाईंदो, यकतारो ऐं चपड़ी खणी पंहिंजे उस्ताद सां गॾु जेको आहे दरगाह ते ॻाईंदो। पोइ उस्ताद जलालचंद खे ख़्यालु आयो त बाबा हाणे हितां निकिरी करे हाणे माना महफ़िलनि में ॻाइजे, महफ़िलनि में ॻाइजे। त पोइ उस्ताद जलालचंद निकितो ऐं महफ़िलनि में ॻाइणु शुरू कयईं। पोइ उस्ताद जलालचंद जो झरजंग में मशहूरु थींदो वियो, महफ़िलनि में ॻाए पियो, झरजंग में मशहूरु थींदो वियो। ऐं मशहूरु थींदो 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 उस्ताद जलालचंद जो जेको आहे इहो वञी जेको आहे वॾे पाए जो फ़नकार थी वियो। ऐं आवाम जेका हिन खे ॿुधण लाइ बेताब हूंदी बसि, त बाबा फ़नकार आहे त उस्ताद जलालचंद बाक़ी न। पोइ हाणे जॾहिं स्टेज जेके वॾा वॾा जेके मेला मलाखड़ा थींदा हुआ त उते वॾनि वॾनि फ़नकारनि खे घुरायो वेंदो। त हिकु दफ़े वॾो हिकिड़ो मेलो लॻो पियो हुजे, ऐं ख़ैरपुर नाथन शाह में मेलो हिकिड़ो थियो, तमामु वॾो मेलो थियो। पोइ हुते जेको स्टेज सेक्रेटरी जेको आहे सभिनि खे घुराए पियो, फ़नकारनि खे घुराए पियो। पोइ उते उस्ताद जेको आहे मंज़ूर अली ख़ान बि हो, अनवर बिस्तरो बि हो, पोइ ऐं फ़नकार जेको आहे इनायत हुसैन भट्टी बि हो। हाणे ईअं सभिनि फ़नकारनि खे घुराए पियो। त पोइ हिकु जॾहिं इनायत हुसैन भट्टी जी वारी आई त स्टेज सेक्रेटरी चयो त बाबा हाणे सिंध जो बबर शेर जेको आहे इनायत हुसैन भट्टी ईंदो ऐं पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कंदो। हाणे इनायत हुसैन भट्टी आयो ऐं ॻाइणु शुरू कयईं। जॾहिं हुन ॻाए ख़तमु कयो राग खे ऐं स्टेज तां लथो त पोइ उस्ताद जलालचंद जो वारो आयो। हाणे उस्ताद जलालचंद जॾहिं स्टेज ते आयो त कमीज़ जा 3 बटण खोले मुछुनि खे ताव ॾेई निड़ ते टोपी रखियलु हुजे उस्ताद जलालचंद जी, खड़ताल ऐं चपड़ी खे माना हवा में लहराए पोइ चयईं त बाबा अॼु खां पोइ जेको आहे सिंध जो बबर शेर जेको आहे उहो जलाल आहे, ॿियो कोई कोन्हे। पोइ तंहिं ॾींहं खां वठी पोइ उस्ताद जलालचंद जो जेको आहे सिंध जो जेको माना बबर शेर फ़नकार थी वियो। ऐं जिथे किथे हर कंहिंजी ज़बान ते थी वियो त बाबा सिंध जो बबर शेर फ़नकार उस्ताद जलालचंद जो आहे। ऐं पोइ इन लक़ब सां जेको आहे सॼी सिंध में उस्ताद जलालचंद खे सुञातो पियो वञे।
हाणे जॾहिं बि बबर शेर जो फ़नकार जो नालो वठंदा आहिनि त माना माण्हुनि जे ज़हननि में इहो ई ख़्यालु ईंदो आहे त बाबा इहो उस्ताद जलाल चांडियो आहे। हाणे उस्ताद जलाल चांडियो एॾो मशहूरु थियो। उस्ताद जलाल चांडियो जॾहिं फ़नकार माना जॾहिं महफ़िलुनि में एॾे ॻाइणु वेंदो त ॿियनि फ़नकारनि खे जॾहिं दावत हूंदी हुई पोइ बि न ईंदा हुआ। उन्हनि खे ख़बर हुई त बाबा असांजो राग न हलंदो। हाणे जॾहिं शींहं मैदान ते लहंदो आहे त लूकड़ गिदड़ बगड़ इहे सभु भॼी वेंदा आहिनि त ॿिया फ़नकार भॼी वेंदा त बाबा असांजो जेको आहे हिते असांजी दाल कान गरदी, उस्ताद जलाल चांडियो ॻाए पियो, असांजो कमु न थींदो। हाणे इन जो मिसाल तव्हांखे मां ॿुधायां त हिकिड़ी जॻह ते फौजिया सूमरो खे घुरायो वियो, उस्ताद जलाल चांडियो पियो। हाणे उस्ताद जलाल चांडियो वॾे पाए जो फ़नकार हो, उन फौजिया सूमरो जो ॿुधियो पोइ बि आयो। पर जॾहिं फौजिया सूमरो खे ख़बर पई त उस्ताद जलाल चांडियो आयो आहे मैदान ते त बसि हुनजा पेर निकिरी विया। नेठि हुनखे पंहिंजे वात सां इहो चवणो पियो त बाबा स्टेज ते जॾहिं ॿियो फ़नकार हूंदो आहे त असां न ॻाईंदा आहियूं। त अॼु मां आई आहियां पर जलाल चांडियो हिते मौजूदु आहे ऐं जलाल बि ईअं कंदो हूंदो, पर हुनखे ख़बर कोन त उस्ताद जलाल चांडियो बबर शेर फ़नकार आहे। शींहं जेको आहे गिदड़ बदड़ लुकड़ वगड़ खां कंहिं हटिजंदो न आहे। ऐं उस्ताद जलाल चांडियो जेको जॾहिं ॻाईंदो त ईअं ॻाईंदो जीअं शींहं गजगोड़ कंदो आहे। माना शींहं गजगोड़ कंदो आहे त माना मैदान में पोइ को फ़नकार टिकंदो ई न आहे न। ऐं जॾहिं हू पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कंदो त आवाम में माना हुलबुली मची वेंदी हुई। आवाम बसि हुन में माना ख़ुशी जी लहर माना मची वेंदी हुई ऐं झूमी वेंदा हुआ माण्हू। ऐं तमाशाई जेके हूंदा हुआ, ॾिसण वारा जेके हूंदा हुआ, उहे उथी बीह रहंदा हुआ, उस्ताद लाइ ताड़ियूं वॼाईंदा। जॾहिं उस्ताद स्टेज ते ईंदो त ताड़ियुनि जी गूंज थी वेंदी हुई ऐं एसि ताईं न वेंदा जेसि ताईं उस्ताद पाण चवंदो बाबा हाणे वेही रहो, पोइ वञी वेहंदा हुआ। एतिरा माना उस्ताद जलाल चांडियो जा मदा हुआ। ऐं उस्ताद जलाल चांडियो जिथे वेंदो त उस्ताद जलाल चांडियो जो गुल निछावर कंदा हुआ ऐं पैसा निछावर कंदा हुआ। एतिरा हार थींदा हुआ जो कार जी पोईं सीट जेका हुई हारनि सां भरिजी वेंदी हुई। उस्ताद जलाल चांडियो खे जॾहिं महफ़िल में वेंदो त हार पवंदा त माना पोईं सीट जेका पूरी नोटनि सां भरिजी वेंदी, डिगी बि भरिजी वेंदी हुई। एतिरा हार उस्ताद जलाल चांडियो खे रुॻो पवंदा। एतिरा घोट खे न पवंदा, घोट जे पीउ खे न पवंदा जेतिरा उस्ताद जलाल चांडियो खे पवंदा। हाणे इहो वक़्तु हो ऐं उस्ताद जलाल चांडियो खे माण्हू जेका मोहबत ॾिनी, जेका उस्ताद जलाल चांडियो खे इज़त ॾिनी ऐं उहो उस्ताद जलाल चांडियो जेको इज़त जो मुस्तहिक़ हो, छो जो उस्ताद जलाल चांडियो फ़नकार बि अहिड़ो हो न। ऐं जॾहिं ॻाईंदो रुॻो माना ॾोहीड़ो ॾींदो त माण्हू जेको आहे बसि झूमिजी वेंदा हुआ ऐं झूमिजी वेंदा। मदा जेके बसि पुरजोश लहजे में चवंदा वाह उस्ताद वाह, वाह उस्ताद वाह, माना ईअं माना रड़ियूं कंदा हुआ। ऐं उस्ताद जलाल चांडियो सां एॾो माना उन्हनि जी मोहबत हूंदी हुई। परे परे खां पांधीड़ा ईंदा हुआ महफ़िलनि जी जॾहिं ॿुधंदा हुआ त बाबा फ़िलाणी जाइ ते फ़िलाणे सॾ ते उस्ताद जलाल चांडियो अचे पियो शादी ते। पोइ परे परे खां पांधीड़ा ईंदा, 4-4 किलोमीटर परे खां, 5 कोह परे पंधु करे ईंदा। उन्हनि खे ख़बर पवंदी आहे उस्ताद जलाल चांडियो अचे पियो। अॼु त हाणे फ़नकारनि खे ॿुधण लाइ वञनि ई कोन था, रुॻो भत खाइण जे लाइ वञनि था त बाबा फ़नकार हाणे की छा ॻाईंदो, भत मिलंदो भाऊ भलो, हुते वेंदासीं भत खाईंदासीं। उन वक़्त में त रुॻो हू उस्ताद जलाल चांडियो खे ॿुधण जे लाइ त माना हुते पहुचंदा ऐं उस्ताद जलाल चांडियो जो आवाज़ु ॿुधंदा त बसि हुननि जी दिलि ख़ुशि थी वेंदी ऐं चवंदा त बाबा वाक़ई जेको सिंध जो बबर शेर फ़नकार आहे त उस्ताद जलाल चांडियो आहे। ऐं ईअं उस्ताद जलाल चांडियो खे इहो जेको बबर शेर फ़नकार जो जेको आहे लक़ब मिली वियो ऐं सिंध जी आवाम हुनखे हमेशह लाइ सिंध जे बबर शेर फ़नकार जो जेको आहे लक़ब ॾेई छॾियो। दोस्तो मां सम्झां थो हीउ तव्हांखे वीडियो तमामु पसंदि आयो थो। जे पसंदि आयो हुजे त असांजी चैनल खे लाइक कयो, कमेंट कयो ऐं सब्सक्राइब कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तो।